आसे केते सुंदर परिबा हेची कौन कौन पड़िया मिलुचे आम देखा देखते ए लंका नवा पाची देखु पाची आउरी बहुत लंका अच्छे ये गोटे पाची घर को आसी एत दिन पर ना तो बाड़ीर जा सब तुलिकी नबा नाड़का ये देखु बाड़ी परिबा खाइते भल लगे घर को जेहेतु आई परिया सब नहीं जावा देखु एटा पाची खराब भी होगला एतिकी मिलला नाड़का।